थो घुरे जाम शोरे जूं हवाऊं थो घुरे रूह विछड़ियल वासनाऊं थो घुरे ऐं प्यार खां प्यारा पिरी ओरे था साओ सावन जूं सदाऊं थो घुरे ऐं चंड वण जे बाह ते खाली रखी चंड वण जे बाह ते खाली रखी तुंहिंजे दर्शन जूं दुआऊं थो घुरे। साईं काज़ी मक़सूद गुल खे यादि कयोसीं ऐं यकीनन असां उन्हनि सभिनी पंहिंजे मानायतनि दोस्तनि खे यादि कंदा हलंदासीं हिन मुशाइरे में ऐं सम्झंदासीं त उन्हनि जो रूह असां सां गॾु आहे जेके बि असां खां विछड़ी विया आहिनि उन्हनि जी शाइरी में असां उनखे यादि कंदा रहंदासीं। असां पंहिंजे हिन मुशाइरे जी शुरूआति कंदासीं भिटाई साहब जे वाई सां ऐं शाह अब्दुल लतीफ़ भिटाई जी वाई पेश करण लाइ मां न सिर्फ़ु लाड़काणे पर सिंध जे तमामु ख़ूबसूरत गुलूकार शिराज़ अब्बासी खे गुज़ारिश कंदुसि त उहो अचे ऐं शाह अब्दुल लतीफ़ भिटाई जी ख़ूबसूरत वाई ऐं आहिनि समात ते नज़र करे शिराज़ अब्बासी। सुखने वारी सदा हो मता का मूसी करे अंदर जनी अधा वो हो डूंगर से डोरी दियो हो बांभिड़ियाणी अला नाया खान कटियाणी अला बोली मुंहिंजी हो हो
नंढेरे लाकूं दुख ॾिठा हो सुरन में जिंद अला सुरन में जिंद सामानी अला नाया खान कटियाणी अला बोली मुंहिंजी हो अलो हो अला अदीऊं शाह लतीफ़ो चवे भिट जो खोट लतीफ़ो चवे हो सैयद दीद में अला मुर्शिद दीद में सानी अला नाया खान कटियाणी अला बोली मुंहिंजी हो अलो हो अला जी लतीफ़